बबुआन जी के बेटा सट जावे पलेता। आप अभी देख रहे हैं भोजपुरी का सबसे बेहतरीन न्यूज चैनल तिलक न्यूज, और इस समय हमारे साथ है भोजपुरी के काफी बेहतरीन सिंगर जो कि आज भोजपुरी इंडस्ट्री में किसी पहचान की मोहताज नहीं है। जी हाँ, अभी हमारे साथ है भोजपुरी के काफी बेहतरीन सिंगर अजीत सिंह बबुआन, जो कि आज किसी पहचान की मोहताज नहीं है भोजपुरी में, और भोजपुरी में काफी अच्छा ये गीत देते जा रहे हैं। तो अजीत सिंह बबुआन जी, सबसे पहले आपको हमारे यूट्यूब चैनल पे स्वागत है। सबसे पहले तिलक न्यूज के जितना भी दर्शक गणमान्य आप सबके पैर छू के प्रणाम करते नहीं। अच्छा अजीत जी, रुआ सबसे पहले ये बताइए कि रुआ रहे वाला है कहाँ के? जी, हमारे घर दुबंत नगर बा, ये से 5 किलोमीटर, आरा से 5 किलोमीटर स्थित है। जी, रउआ से हम कुछ सवाल पूछल चाहम कि रउआ के लोग बबुआन स्टार के नाम से कहेला कि अजीत सिंह बबुआन के ही खाली गाना गावेलन। काहे ऐसा मतलब रुआ के लागेला कि हम खाली बबुआने के गाना गाएं? का माहौल देख कर रुआ ई सोचनी कि हम बबुआने के गाना गाएं? देखिए, माहौल ऐसा क्रिएट भइल कि हम लगभग 2018 से सिंगिंग करत हैं। जी, ओकरा बाद हम 3-4 गो हर एक समाज का गाना देनी, और जब से टुनटुन ज्यादा होइले मार्केट में। जी जी, खैर तो कहे के नहीं के माने सब कोई तो बुराई भलाई सब कोई करत रहे उनके तो, लेकिन हमरा कुछ लागल कि सब कोई दूसरा कास्ट के नीचा देखा के ऊंचा बढ़ता, तो लेकिन हमारा में वैसा चीज ना रहे कि हम सोचनी कि बबुआ तू टुनटुन गावत रह, तू जातिवाद गावत रह, माने दूसरा के बुराई करके। तो हम सोचनी कि अपन कास्ट के बड़ाई करी, ना कि दूसरा कास्ट के बेटी बहन के नीचा आज तक नहीं देखेले। और वही चीज हम 2 गो गाना गईनी, चीज का काफी प्यार दुलार मिलल, वही कर हम सोचनी कि माने अब ये गाना गाई। चलिए बहुत बढ़िया बा। अच्छा ये बताई कि कहीं ना कहीं जैसे अहिरान स्टार अहिरान के गावत तड़न, बबुआन स्टार बबुआन के गावत तड़न, तो मतलब ऐसे में दर्शकन के का लागत? मतलब ये जातिवाद तो बढ़ावा मिलते बाटे। जातिवाद तो बढ़ावा मिलता, लेकिन खैर अभी रुके वाला चीज बाना। अच्छा ये बात बताई, सही में ये बात मानल गई बा कि अब जातिवाद लागत है कि भोजपुरी से कबो खत्म ना हो पाई? ना, एकदम समझे कि बरगद के जोर लेखा एकदम पकड़ ले। जी बिल्कुल बात सही बा। रुआ बहुत सारा सिंगर बन जन पासवान स्टार, बबुआन स्टार, अहिरान स्टार, जातिवाद तो अब खत्म होखे वाला नहीं। हम चाहम कि एगो ऐसा अपन बबुआन के जोन फैन फॉलोइंग बा, जो बबुआन स्टार कहल जाला, रुआ का अजीत सिंह बबुआन राव नाम बा, कहल जाला बबुआन स्टार। रुआ है तो एगो बबुआन खातिर अपन एगो गीत गा के सुनाई, दर्शकन सुनल चाहता ना। एगो गाना भी हाल फिलहाल में भी सिद्धार्थ स्टूडियो से गईनी है और हमारे चैनल पे बा। जी जी, गाना गा के बिल्कुल सुनाई यार, दर्शक रुआ लोग सुनी जा गाना कितना अच्छा अजीत जी गावतानी गाना, रुआ लोग सुनी जा। कि खड़े खड़े लेता बबुआन जी के बेटा, अरे चढ़ी सट जावा होठे पचुम लेता, एकरा गे सारा फेल बर नेता, एकरा गे सारा फेल बर नेता, बबुआन जी के बेटा सट जावे पलेता। अच्छा चलिए, बहुत अच्छा देखी रहुआ लोग के गीत गा के सुनैलन। तो अजीत सिंह बबुआन जी रहुआ बहुत ही अच्छा गाना गईनी, कहीं ना कहीं और बबुआन पे पकड़ भी बा। हम ही रहुआ से एगो बात पूछल चाहम कि जौन ई मगहिया जवान के लेके भोजपुरी में आज विवाद चलता, बहुत सारे लोग कहता है कि मगहिया जवान कहीं ना कहीं आज भोजपुरी में आई रहलन भोजपुरी के अश्लीलता मिटावे खातिर, लेकिन आज फिल्म में नजर आवतन, तो रहुआ एकरा पर का कहल चाहम? भैया अब सबे के रोटी अपने से के लानो, भले अइले विरोध करे खातिर, लेकिन हमारा ऐसा वीडियो भी है उनकर। खैर उनकर कॉन्टेक्ट नंबर है, वो ऐसा उनका हम चेतावनी भेजले नहीं, अभी स्क्रीनशॉट रुआ के भेजब, तो मैंने ऐसा वर्ड लिखले बने हमरा के कि मैंने रुआ अगर अपन चैनल पर डालम तो उनका सच्चाई पता चल जाए। जी बिल्कुल, ये तो बात सही है बाटे कि मगहिया जवान कहीं ना कहीं, और मगहिया जवान अश्लील के विरोध क के और समझे कि आज एक ओ मुकाम हासिल कर लेले। खैर लोग कहला कि बबुआ, हमारे से ढेर लोग कहला कि अजीत तू बबुआन कहेला तू उनका के शिकायत करता रहो। खैर एक बात तो बोले रहो राकेश मिश्रा के कि राकेश भैया के बोले रहो कि लंदन नचनिया बजनिया सन के का भाव देवे के बा, तो हम कहनी के एकरा मतलब नहीं भरत चाचा के छोड़ ले, नहीं मोहन पाठक के, कोई के नहीं छोड़ ले। उ राकेश मिश्रा के लेतरिया कहलन, त ई मतलब ई सही शब्द के प्रयोग करलन, जैसे खेसारी लाल के मसूरिया, लेतरिया, चना दाना कहलन प्रमोद प्रेम के। ई कहीं ना कहीं भोजपुरी में एकरा पर बताई कि सही शब्द के प्रयोग कइल जाता। भैया सही शब्द के प्रयोग देंगे, रुक अपन रोटी सेके के बाद सब कोई जेकरा जैसे आज उनको फैन फॉलोइंग करवा देखो तनी उनकर चैनल के का एथी बा, ये चीज बा आजकल। सही बात बा, आज मगहिया जवान कहीं ना कहीं भोजपुरी के फिल्म इंडस्ट्री में कदम रख चुकल बन जा, और फिल्म भी उनकर आवत आटे बहुते जल्द। तो हम ज़्यादा कुछ ना कहम, काहे से कि आज भोजपुरी में देखते बन रहा माहौल, और हमारा संगे अभी रहन अजीत सिंह बबुआन जो भोजपुरी के काफ़ी बेहतरीन सिंगर बन। तो रउआ लोगन के यह वीडियो पसंद आए तो हमारे चैनल सब्सक्राइब कर लीजिए। जय हिंद, जय भोजपुरी समाज।